बाबूजी आ गए नहीं? हाँ बाबू आ गए। बैठी। का भेला बाबूजी गैर नहीं लेके देखे तो? बाबू लड़का देखे तो गौर नहीं, लेकिन का कहे वो लोग दहेज में 2 लाख रुपया मांगता। बाबूजी इतना बड़ा तो रकम कहाँ से दिए? तारा टेंशन लेला के जरूरत नहीं है। 1 लाख रुपया हम ब्याजी पर लेके लड़का वाले लोग के दिया जाई। शादी के बाद 1 लाख बाकी रही तो हमनी के थोड़ा थोड़ा करके दे दिया जाई। बुझलो? ठीक है बाबूजी भैया राउर हम सब बात सुन ले बानी। हम ही शादी ना करें, दहेज के पैसे कहाँ से आई उतना? बबनी ये तू का कहत रही? अरे तार शादी ना हुई तो गांव जवार के लोग हमनी के ताना मार मार के मुआ दी। बेटी तुहार हमार कसम, अगर ये शादी ना करबू तो हम जीते जी मर जाए। बेटी रवा कसम दे के ठीक ना करनी। बाबूजी रवा कसम दे देले बानी तो ठीक बा, हम शादी कर लेम। ठीक बा बेटी, तो चलो बाबू शादी की तैयारी कर लो। ठीक है बाबूजी चलिए। जा तू घर में देख काम धंधा। ए बाबू बेटा हाँ हनी आई बा हो बैठ। रे बेटा तोर तो बियाह हो गईल आ तोर ससुर कहले रहलन 2 लाख रुपया देवे के आ सोना के सिकड़ी देवे के। ओ जौना में कि 1 लाख रुपया देहलन, 1 लाख बाकी बा आ सोना के चैनवो ना देहलन। रे माई ते कटली कि बड़ा जमीन वाला बारा सन, शादी के बाद सब जमीन हमरे नामे कर दियो सन, तो शादी ते कर ले ते ही भुगत। ए बेटा ते टेंशन मत ले, जब तक ओकर बाप बाकी 1 लाख रुपया ना दिहन आ सोना के चैन ना दिहन तब तक उनकरा बेटी के एक घर में हम जियल हराम कर दे। रे कुलछनी कहाँ बारिश रे? जी मम्मी जी जतनी खाना बनावे। सुन हमार आ हमरा बेटा के खाना ते मत बनाइए। काहे मम्मी जी रवा काहे गन बोलतनी? हमरा हाथ के बनावल खाना रवा लो ना खाम लो का? जब एक खाली माई कहलस कि खाना नहीं बना के तो मत बनाइए, आ ते माई से जबान लटली। हमार गलती रहे कि हम तोरा से शादी करनी। रे कलमुही अपना बाप के देखे जाता रिश्ता जो, लेकिन दहेज के जोन 1 लाख रुपया बा आ सोना के चैन बा ओकरा के लेके आई है। अगर ना लेके आइबे तो ओही जे अपना बाप के छाती पर किल्ला गाड़ के रहिए। हम अपन बेटा के दूसर बियाह करेम, अपना बाप से बता दिए। अरे बबनी आ खुश रह बबनी। बबनी ही बताओ तू ससुराल में ठीक बाड़ू नू? तार सास तारा के जान मान करेली नू? हाँ बाबूजी, बाबूजी से अगर 1 लाख दहेज में मांगत नहीं रुपया और सोना के सिकड़ी तो बाबूजी कहाँ से दे उतना? हाँ बाबूजी। का सोचत रू? ही बताओ तारा ससुराल में सब कुशल मंगल बानू? हाँ बाबूजी सब ठीक बा। ठीक बा बबनी, चलो खाना बनल बनी खा लो। ठीक बा चल। ए दीदी ये क्या करते रही? बाबू हम घरे जाता नहीं अपना। अरे काले आइलू तो इतना उठा गइल का गइलू? 2-4 दिन रह तो जइयो। ना बाबू हम जाता नहीं, दूसरी बेर हम तो भले रहे। बाबूजी ए बाबूजी का बाबू? देखी ना दीदी मांगने दे कहती है जाम घर है। ना बाबूजी हम जाता नहीं घरे अपना। काहे बबनी? अरे काले आइलू आज जाए खातिर तैयार हो गइलू? ना बाबूजी गइल हमार जरूरी बा हो जा। वही जरूरी बात है। ठीक बा बबनी जा। ठीक। बाबूजी हम चौपा दी। हाँ जा बाबू चल। चल दीदी चल। ए माई भौजी गइल बड़ी नहीं है तो 1 लाख रुपया आ सोना के सिकड़ी मांगले बड़ी, तो भौजी सोना के सिकड़ी लेके आई हन तो हम पहने, भैया ना पहनी हन। अरे ते ही पहनिए ठीक बा। ठीक बा माई। ए माई होते भौजी आ गई। हाँ आइए गइलो तो। ए भौजी खुश रहो। लेके आई बड़े सोना के सिकड़ी 1 लाख रुपया मंगले अपना बाप से। मम्मी जी 1 लाख रुपया सोना के सिकड़ी हमार बाबूजी कहाँ से देम? ऐसे हम ना मांगनी है। रे जब सोना के चाहे आ 1 लाख रुपया लेके नहीं लिया तो तेज जगह कर लिया। ए माई जो गोपालगंज से रिश्ता होता है वही जगह तय कर, वही जगह हमारी शादी होई।
ओही जा तोर शादी होई त होई। हाँ रे माई। हम बात कर लेल बानी, तोरा टेंशन लेला के कोनो जरूरत नहीं खे। रउआ ई का कहा तनी पत्नी के रहते हुए रउआ दोसर शादी करेम। का करी? दोसर शादी करबे करी। तोरा से कहले रहनी कि अपना बाप से 1 लाख रुपया आ सोना के चैन लेके है, लेकिन ते त ना ले एलिस, छूछा हाथ दिमाग चली एलिस। अरे माई हमार सोना के सिकड़ी पहने के सपना सपने में रह गई। माई रे एक जल्दी से घर से निकल दे, तो राम भवा जाई तो सब कल घर पे पानी फिर जाई। सही कहा था बेटा। रे अबे के अबे निकल हमने के घर से। निकल भाग भाग चल चल हमने के निकल। ये हालत में हम अपना नैयर ना जाए, न तो हमार बाबूजी हमार भाई रोते रोते मर जाइलो। हमें ही अपन जान दे देम, बाकी नैयर ना जाए। हे बेटी, ई का सोचत बाड़ू? मरे के सोचत बाड़ू? अरे रउआ की बोलत तानी? हम एगो बिच्छू बोलत बानी। हम जंगल झाड़ में रहिले, तार आंसू हमरा शरीर पर पड़ल हा तो हमार आत्मा कांप उठला। छु महाराज हम करी तो का करी और कहाँ जाए, हमरे कुछ समझ में नहीं किया। बेटी, तहार आंसू जहाँ जहाँ गिरल बा हो जा सोना जहरात हो चुकल बा। तू उस सोना के ले जाके अपना पैर पर खड़ा हो जा, दुनिया तहार कदम चुनी। बिच्छू महाराज हम चलता नहीं। अरे अरे तुझे भीड़ के लागल बावे। हाँ तो तुझे कुछ भइल बा उजा। 1 किलो चीनी देबू? ए भैया तुझे भीड़ काहे लागल बा? तू जाना तारू ओ जिने को मेहरारू गिरल बिया, वही से भीड़ लागल बा। चीनी रउआ के हम बाद में देम, रउआ हमार दुकान देखत रही, हम देख के आवतनी। जाही तले हम देखत नहीं रहू दुकान। ठीक। अरे रखना और रुपया का हो गइल गिर गइल। अरे और देखलो ना बुढ़िया का हो गइल, चल बोलो देखो लो। ए माई ए माई की का हो गइल माई? का हो बा देखी ना। ए माई माई ए माई ना अरे अरे मम्मी जी रउआ ई का भइल बा और रउआ ई हाल में? कहा के जब से घर से निकलनी सर हौ लड़की से हम शादी कइनी, उ लड़की सब जमीन जायदाद लेके हमने के घर से निकाल देले बिया। हमने के डर डर के ठोकर खाते नहीं सर। हमने के तू माफ कर दो। आज 4 दिन से हमने के भूखे प्यासे बानी सन, भीख मांग मांग के खात रहनी है सन, लेकिन अब भीखो नहीं के मिलत। बहू हमने के माफ कर दो, तारा संगे बहुत गलत कैले बानी सन हमने के। मम्मी जी रउआ हमरा से माफी मत मांगे, चली हमरा घरे चली जी रउआ, चली बबनी। ठीक बा चले के अपना काम कर जा। भाई लोग के प्रणाम। प्रणाम भैया। भाई देखी हमनी की वीडियो बनौनी है सन जौन की पूरा तरह से माने पारिवारिक बा। आप परिवार में एक तरह के कलह देखल जाला, जौना में देखल जाला कि भाई अगर दहेज बहू नहीं दिले तो ओकरा के माने लोग बहुत सास बाड़ी ससुर बाड़ी होले जौन की बहुत सतावेला लोग। तो ऐसन कलह हमनी के परिवार में ना होके चाहिए। हमनी के बनावे के मेन मकसद ये रहला। तो अगर ये वीडियो में कोनो भी गलती है तो हम लोग क्षमा करें। जय जवान जय किसान। नमस्कार।